उठ के गोहार भोरे उठ के, छठी माई से मांगी है बोहार भोरे उठ के। और हगे दिन आइबो हम जलावे से छूट के, और हगे दिन आइबो हम जलावे से छूट के। कृपा करतो छठी मैया देतो उपहार गे, कृपा करतो छठी मैया देतो उपहार गे। और हगे दिन आइबो हम जलावे से छूट के, और हगे दिन आइबो हम जलावे से छूट के। और हगे दिन आइबो हम जलावे से छूट के। और हगे दिन आइबो हम जलावे से छूट के। और हगे दिन आइबो हम बोला बोला छठी मैया अबरी आइबो जेल से हम खाली गोली चलैबौगे, गोली चलैबौगे। चाहे हो तो केस मुकदमा फेरो जेल हम जाइबौगे। कृपा करतो छठी मैया देतो उपहार गे, कृपा करतो छठी मैया देतो उपहार गे। और हगे दिन आइबो हम जलावे से छूट के, और हगे दिन आइबो हम जलावे से छूट के। और हगे दिन आइबो हम जलावे से छूट के। और हगे दिन आइबो हम जलावे से छूट के। बोला बोला छठी मैया जान करे नहीं फिकीर हम लेके अइबौ बेलवा, चाहे घुरबी कगरिया के घाट, चाहे घुरबी मनस के घाट। टेंशन न लिहे तहु छोटू के बात पर, टेंशन न लिहे तहु छोटू के बात पर। और आगे दिन आइबो हम जलावे से छूट के, और हगे दिन आइबो हम जलावे से छूट के। और आगे दिन आइबो हम जलावे से छूट के। और हगे दिन आइबो हम जलावे से छूट के। जय मां कत्यानी रिकॉर्डिंग स्टूडियो।